हुए माता पिता, तरुण मित्र भाई, आतेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच आणि हमार मित्र मंडळी, जे हमेन दरवर्षी प्रमाणे आग्रेती बलावछ, करताणी भिया आणो लागच कार्यक्रमेन। आणि हमारो राजकुमार भिया ओर सामुतीन 20 रुपया बहुमान मळेच, धन्य धन्यवाद छ। आणि हमारो गणेश महाराज डोळकी ये भिया सामुतीन सुद्धा 20 रुपया आयच, धन्य धन्यवाद छ। आणि दिलीप मोजरेता ये भिया सामुतीन सुद्धा 51 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। कार्यक्रमेन सुरुवात हेरच छ भिया, पण गारपीट पडे लागी। आबाळ हेगो, गारपीट पडच। येन कच हवा धुंदेर मोसम। आणि हमारो गुरु माऊली दिलीपजी महाराज येनूर सामून सुद्धा 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। पटकन। गोपालगिरी महाराज ये भिया सामुतीन 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। करताणी केरच भिया। करू प्रार्थना सेवालालेर, आईवाळेर, जुरीवाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चालेनी काळेर। गुणदोष हमेम छ घणो, प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि द भोळे बालकेन, बस तू हमारो ईश्वर छी। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। चापालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। गुरुवर कनीराम जी महाराज की जय। पुराजी महाराज की जय। हाक मारू सगुणा मोहे। ए घडी घडी याडी तोन करू अरदास, हाक मार याडी तोन भोळो तारो दास, भूली चुकी याडी मन माफ कर देसनी ए हे हो। ए समाजेरी माल हे। आणि हमार चालू विषय किरण पवार, हमारो भेनोई, रायनार कार्ला ग्रामपंचायत सदस्य, जे आज हमार गामेम भिया आछे आछे कार्य कररो छ, वनूर सामुतीन 100 रुपया बहुमान मळे छ। धन्य धन्यवाद छ। भिया, सगुणा माऊलीन हाक मारली दे। अतिथी भिया काईच दकाई नी। तम केरे वे महाराज लिकळे लागो बा हुड्यांग। पण अतिथी लोक दकाईच नी। कोनी हुड्यांग निकळूच पण लोक दकाई जाय। जना कार्यक्रम आचो येऊ करछ। कोनी काई? भिया, प्रथम सेवालालेन हाक मारा आणि चालू विषय सुरुवात करेर छ। कारण भजन को, आजो आजो रे भाया पोवरावाळो, तार समाजेरे माई म सरो काळो। आजो आजो रे भाया पोवरावाळो, तार समाजे माई म सरो काळो। आजो आजो रे भाया पोवरावाळो, तार समाजेरे माई म सरो काळो। का बोलाय भिया सेवा भायान? समाजेम काळो मचरो छ। अन आमा तिथी काळ घेरारो छ बा तिथी। अन काळ घेरायवाळ छ। कोनी काई? कारण केरेचा सेवा भायान का बोलारेचा? आजो आजो रे भाया पोवरावाळो, तार समाजेरे माई म सरो काळो। आजो आजो रे भाया पोवरावाळो, तार समाजेरे माई म सरो काळो। ए द्रौपदीर साडी खेचे लिदो अवतार। हॅलो। कलियुगे माई पाप वेरो अंधकार। हा, काळो कागद वेरो। समाज प्रबोधने बोलूचू। हा। केनी रीस नाही चाय। हाव रे। आपण केनी केते कोनी भिया। कोनी, पण कोनी। केरी केरी मनेन लाग जावच वात। हा, लागी। पण वात कशी को म? हा। द्रौपदीर साडी खेचे लिदो अवतार। हा। अन कलियुगे माई पाप वेरो अंधकार। अंधकार। हे परमात्मा प्रभु, हा। हे भगवान, जना द्रौपदीर साडी खेचे, हा। जना तू अवतार लिदो। हा। आज कलियुगेम काई द्रौपदीर साडी खेचरेच, तू अवतार का कोनी लेरो? हाव रे। तू कोतो, हा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। हा। अभ्युत्थानम त्रिजामयम संभवामि युगे युगे। वा, वा, वा। जना जना धर्मे भाणी वेजाय क लागो, हा। जना जना अवतार लियू क लागो। वा। भिया, 4-4 वर्षेर छोरी बलात्कार वेरेच। हा। 4-4 वर्षेर कुंडी बलात्कार वेरेच, आज का कोनी अवतार लेरो तू? हा। अन भियाव तमेन वात केदू। हा। सारी ती जास्त बलात्कार करेवाळे लोक म्हणजे कोण? महाराज लोक। अरे। हॅलो। हॅलो। Hello. Hello. हा, म्हणे ये कोणी? म्हणे, म्हणे। हा, इला। आगो, आगो। हॅलो। तमेन मुद्दा केदू। सारी ती जास्त बलात्कार करेवाळे लोक म्हणजे महाराज लोक। सारी ती जास्त जेलेम हे तो महाराज लोक। कुणसे महाराज? हे महाराज काई? हे महाराज छेनी बाबा। राम रहीम, आसाराम, परगाळ मालडीर महाराज पकडा गो, तमेन मालम छेनी? ऊ बलात्कारी छेनी? छेनी? वो महाराज लोक जेलेम छ। हे छेनी, हे तो आपले समाज प्रबोधनकार छ रे। केनी केनी बेकार लाग जाऊ भिया। पण अब का कोनी अवतार लेरो सेवा भाया? का क नीती बदलगी नीती। पिसा जमा करनी रे, जोनी, वो बैलो बलारी जन लाडकी बहीण महाराष्ट्र। तो भिया, करण सेवा भायान बलारे छा। आजो, आजो रे भाया पोरवाळो। आजो, आजो रे भाया। ए महाभारतेर माई पांडवेरो साथी। आ कौरवेरी कीदो फजिती। ए काळो कागद वेरोच धोळो। तार समाजेरे माई। आजो आजो रे भाया पोरवाळो। तार समाजेरे माई भाषारो काळो। महाभारतेर माई पांडवेर साथी अन कौरवेरी कीदो फजिती। महाभारतेम श्रीकृष्ण भगवान पांडवेर साथी बणन गो अन कौरवेर फजिती करनाको। का कीदो? का क वोसी ओनूर नीती रेव। मनक्यार नीती आची चालो भिया। याजसाठी केला, केलासी अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा। आज हमार पुरा महाराज निकळताणी चलो गो। म आता जय कीदो, का कीदो? मार बापेर नामेर जय कोनी कीदो म? का क वो सरू कार्य लागच बाबा। रावणी मोठे मोठे कार्य करन चलगे, रावणेर नामेर जय कोनी कररे, रामेर नामेर जय कररे छा। का? कार्य आचे छा। रावणे कन लंका सोनेर रेव, लंका। अन श्रीकृष्ण भगवाने कन द्वारका सोनेर रेव। रावणेर बळगी अन श्रीकृष्ण भगवानेर बुडगी। रेगो काई लार? कीर्ती। आगे चलते गोली अन पीछे होते आवाज। आज पुरा महाराजेर आवाज सालोराम रेजायवाळ छ। वसो कार्य करन जाजो भगवान, वसो कार्य करन जाणो पडे। रामाच्या नावाने कोण वाया गेले, पाषाण तरले समुद्र तीरी। करन वोर नाम लेवण लागे, करन भजन को। राम नामेरी। चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड, राम नामेर येन भरली जो वाड, नी तो आचे आचेर कोलिया पड। आचे आचेर कोलिया पड जावच भिया। आचे आचे लोक मरताणी चलगे तेती आपण काई छा? आपण तो सवार परम मरण जायवाळ छा। आचे आचेर कोलिया पड जावच, करन भजन केरोच। चंदणेरो झाड रे, चंदणेरो झाड, राम नामे। ए राजा रावण देख भिया सीतान धाटो। ए कैक लोक मनाये कोनी फरो होटो। ए खोलो कोनी तारेरी कवाड रे, तारेरी कवाड। आजे आजे रे बोलिया। आणि हमार गोपाल महाराज म्हणून सामून 10 रुपया बहुमान मळे। धन्य धन्यवाद भिया। भजन काई को? राजा रावण देख भिया सीतान लेन धाटो। अन कैक लोक मनायो अन कोण फरो होटो। होटो कोण फरो? हे रावण कलागो, सामळ भडा, लोकू टांडरी चोरन लायची। जेर जेन दिद, अब तो बम बेटे जे मग लोकू टांडरी चोरेवाळे। नाम लेऊ गई, पण नाम लेन पुरी नी, केन पुरी नी, लोक झोडपा मारे आपले। आणि आज कलियुगेर सच्चाई छ भिया। लबाड वात छेचा। असे लोक पापी वेगे छे दुनियामा, हदेर पार पाप कररे छ। पण वो कतरी कतरा फरच नी, केरी कानेम किडा पडच, केरी पगेम किडा पडच, वो कतरी कतरा वांगन भोगणो पडच। कारण आचे कार्य करन महाराजन जायचे आहे, आचे कार्य करन प्रत्येक लोकून जायचे आहे। कोनी काई भिया? कारण म केरो छू, राम गए, लक्ष्मण गए, गए भरत शत्रुघ्न, गए चारों भाई, दशरथ जैसे राजा गए, छोड़ गए तीनी लुगाई। तीन तीन तांडरीवाळे लोक मरन चल गे याडी हो। हेलूर कत थाक लागेवाळा छ? हेलून तो एक एकच छ, तरी ठर्र ठर्र करू करच। बाबा, थाक लागेवाळ छेनी, अन केरी थाक लागेवाळ छेनी आता। करताळीन आचो कार्य करन चल जावा। अन तमेन केदू म, महाराज लोक जेलेम चल गे, सारी जेलेम चल गे, बाई लोकू लार लागेन पुरी नी। का पुरी नी? आज होनू ना, आज प्रधान, काई कजो ना, एकनाथ शिंदे होनूर भाई छ। आज हो लाडकी बहीण वेगी छ, लाडकी बहीण। तमार पेक्षा ज्यादा पिसा बाई लोकूर अकाउंटेम छ आज। 1500-1500 रुपया, पण कोई 1 रुपया देरी कोनी छ। देरी छ काई? एकी कोनी देरी छ। हा, मग केरो छू। आज होनू ना 1500-1500 रुपया। तिकीट फुकट, मनक्यान तो लात मारन काढरी छू एसटीर बार। मारी याडी लीलाबाई एक वात केती ती। पिसा जायने या गमत करू छू। मारी याडी लीलाबाई एक वात केती ती। काई केती ती? एक साखी केवू, तमेन केवू छू मग। मार दादान म अमरावतीन चल गे। देख, देवकीबाई जाधव, ये लाडकी बहिणी सामुतीन 10 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद छ। तो दीपक भिया, एक वात केवू। मार दादान म अमरावती चल गे आणि एसटी मोकार गर्दी। एसटी म मोकार गर्दी। मार दादान को, दादा मको समाळन चढेस भडा। बाई लोक ज्यादा छ, म्हणून आरक्षण मळगो छ फुकट चढेर, तो बाई लोक केवढी ढाटरी छ मको। केवढी चढरी छ अन केवढी हिंडरी छ कैक बाई लोक। गाडी, मको दादा आरामशीर चढेस। मार दादान बाई धक्का मारन गाडीम चढगी। मार दादान बाई धक्का मारन गाडीम चढगी, मार दादा जातानी एसटीम बेठगो। आणि वो तो एक बाई एसटीम रुमाल नाक मेली सीटेप। पण मार दादा वो सीटेप जान बेठगो। जना बाई आतानी केवच, आपाजी म्हणे बाजूले सरका म्हणे, हे my seat आहे। हे राखीव सीट आहे म्हणे। मार दादा को, काऊन राखीव सीट आहे? तर म्या म्हणे रुमाल ठेवला आहे इथं। पण मार दादान वाटो, एक रुमाल मेले ती कलागो यार सीट हेवच। मार दादा हेट उतरून धोती ओतारन पुरी एसटीन गुंड नाको। अब एसटीच मार छ कलागो। बाई लोक धोती ओतारच भियाव। कारण महाराज, महाराज मंडळी नम्र विनंती छ क बाई लोकूती सावधान रेते जाव। कारण पोरारो सेवा भाया। पोरा दिया जो काई मनावे आए। ये पळसीरो गुरुराया। दिया जो काई मनावे दो आए। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल।